मधुबनी। म्यूजिक डायरेक्टर म्यूजिक बाय रोबिन जे मंगले तू सब किछ देलियो तोरा ले बुच्ची हम की ने केलियो अब हमरो तू काज एगो तो देगे घरे घरे तू एक बेर तो देगे जे मंगले तू सब किछ देलियो तोरा ले बुच्ची हम की ने केलियो अब हमरो तू काज एगो तो देगे घरे घरे तू एक बेर तो देगे। अभी आप सुन रहे हैं माँ कंकाली म्यूजिक से सिंगर मनीष भारती को। प्रेजेंट बाय मां कंकाली म्यूजिक मधुबनी। पैर में पायल हाथ में अंगूठी और गला में चैन तोरा दिलियो गे। पैर में पायल हाथ में अंगूठी और गला में चैन तोरा दिलियो गे। तैयो आँख में पानी के नहीं छो तैयो आँख में पानी के नहीं छो गरम पानी तू आँख में डाल गे घरे घरे तू एक बेर तो दे गे। जे मंगले तू सब किछ देलियो तोरा ले बुच्ची हम की ने केलियो अब हमरो तू काज एगो तो दे गे घरे घरे तू एक बेर तो दे गे। म्यूजिक बाय रोबिन एमराज। कते मोबाइल तोरा किन क देलियो सब मम्मी तो हर छिन लेलको गे। कते मोबाइल तोरा किन क देलियो सब मम्मी तो हर छिन लेलको गे। एक बेर देबही त बेर बेर मंगबे एक बेर देबही त बेर बेर मंगबे खाली एक बेर यूज तू कहले गे घरे घरे तू एक बेर तो दे गे। जे मंगले तू सब किछ देलियो तोरा ले बुच्ची हम की ने केलियो अब हमरो तू काज एगो तो दे गे घरे घरे तू एक बेर तो दे गे। रिकॉर्डिंग बाय माँ कंकाली म्यूजिक मधुबनी 8298295957। म्यूजिक डायरेक्टर अमित सरोजा। कहे छौ राइटर टिंकू तोरा अब होइया नहीं बर्दाश्त गे। कहे छौ राइटर टिंकू तोरा अब होइया नहीं बर्दाश्त गे। मनीष भारती छौ तोरे पर लागल मनीष भारती छौ तोरे पर लागल गुड्डू दीपक के संग में लाल गे घरे घरे तू एक बेर तो दे गे। जे मंगला तू सब किछ देलियो तोरा ले बुच्ची हम की ने केलियो अब हमरो तू काज एगो तो दे गे घरे घरे तू एक बेर तो दे गे। म्यूजिक बाय रोबिन एमराज 8298295957।